हेलो, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो हम आप सबके भाई दीपक दीपांशु। तो भैया रो सब कैसन बानी? हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोग एकदम ठीक हो खम और एकदम ठीक रही, मस्त रही, स्वस्थ रही जा। तो आज हम भैया रो सब खातिर एगो फिर से बोलबम के गाना लेकर के आइल बानी। सिंगल गाना बाटे, सावन गीत बा, बोलबम के गाना ह, तर्ज बा नचनिया ए बाबा। तो हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि ई गाना ई मैटर आप सबके बहुत ही बेहद पसंद है और अच्छा लगी। आप सबके प्यार दुलार, प्यार आशीर्वाद, सपोर्ट अपने भाई दीपक दीपांशु के और इस चैनल के आप सब ढेर सारा देहब जा। तो चलिए भैया, जे भी भाई अभी तक ले हमारे इस चैनल के सब्सक्राइब नहीं कैले, प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लीजिए ताकि जो भी वीडियो लेकर के आई नोटिफिकेशन आप सबके पास पहुँचे, ताकि भैया आप सब उस वीडियो को देख सकी जा और सुन सकी जा। और वीडियो अच्छा लगी तो भैया आप सब ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो के शेयर करब जा, लाइक करब जा और अपन एक एक कमेंट करके बतलाइब जा कि हाँ ई मैटर गाना वीडियो लागल कैसन। और जे भी भैया कि हमरा से पर्सनल गाना लिखवावे होखी या म्यूजिक बनवावे होखी तो भाई हमारे नंबर पे संपर्क कर सकता ना लोग। तो आप सबके बता दें कि तर्ज बा नचनिया ए बाबा, सिंगल गाना बाटे जहाँ दो बार बा। आप लोग खुद समझदार बनी, दो बार गावे के बाटे। तो हम मुखड़ा के डमी करके सुनावता नहीं कि भोला भाला होखे बाबा होखे संसाकारी, आ जमन करत होखे हमरे ला सोमारी। कि भोला भाला होखे बाबा होखे संसाकारी, आ जमन करत होखे हमरे ला सोमारी। अरे कि ढारे गंगा जी के पनिया सुनर कनिया दीहा। कि ढारे गंगा जी के पनिया सुनर कनिया दीहा। आ नाही रील वाली बाबा नाही नचनिया दीहा। कि नाही रील वाली बाबा नाही नचनिया दीहा। कि हम लागतानी गोड़ सुनर कनिया दीहा। तो हमार मुखड़ा रहा, आप सबकी मुखड़ा कैसा लागल आप सब कमेंट करके जरूर बतलाइब जा। और अच्छा लगे तो प्लीज़ आप लोग भैया अपने भाई के सपोर्ट करब जा और इस चैनल के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा। और जे भी भाई के हमसे पर्सनल गाना लिखवावे होखी, म्यूजिक बनवावे होखी तो भाई हमारे नंबर पे संपर्क कर सकता लोग। तो चलिए नेक्स्ट सॉन्ग के लिए टाटा बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरिया समाज, जय हो माँ सरस्वती।